श्री सरस्वती स्तोत्रम्। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। पद्मपत्रविशालाक्षी पद्मकेसरवर्णिनी, नित्यं पद्मालये देवी सा मां पातु सरस्वती। सरस्वतीं सत्यवासां सुधांशु समविग्रहां, स्फटिकाक्षस्रजं पद्मं पुस्तकं च शुकं करैः। चतुर्भिर्दधतीं देवीं चन्द्रबिम्बसमाननां, वल्लभामखिलार्थानां वल्लकीवादनप्रीत्याम्। भारतीं भावये देवीं भाषाणामधिदेवतां, भावितां हृदये सिद्धिः भामिनीं परमेष्ठिनः। चतुर्भुजां चन्द्रवर्णां चतुराननवल्लभाम्, आराधयामि वाणीं ताम् आश्रितार्थप्रदायिनीम्। कुन्दप्रसूनरदनां मन्दस्मिताशुभाननां, गन्धर्वपूजितां वन्दे नीरजासनवल्लभाम्। या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्मच्युतशङ्करप्रभृतिर्भिः देवैः सदा पूजिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। बुद्धिं देहि यशो देहि कवित्वं देहि देहि मे, मृडत्वं च हरेर्देवी त्राहि मां शरणागतम्।